ए जिगे मत बता देबो कि कोई लिया कहो ना तू मत बताबो हम तो ना बताओ रनी और हुरिया रनिंग करे के तो हम ई त पहिले ही बोल देलु हो ई त पहिले ही बोल देलु हमर कहे से पहिले का ई हमर कहे से पहिले तब कलियो के गोलाल अरे मैं देकर से पहिले निके बोलल हम सुनाई माने हाँ, वीडियो में देख लो। करत खून बोलल बा करत खून के मन करत खून ना बोली तू कोइले तो बोलले ना ई कौन डिजाइन हो तो वो कुछ ना बोल लिया ई बात पूछली कि कौन डिजाइन रे हाँ तो करे तो वो कुछ ना बोललू हो तो टोके के नहीं ना जो सरकारी बोल सब फिर से शूटिंग कर चालू कर चालू बा रोल कैमरा एक्शन ये गई ना कइले बन जी आय तो आपके लौकत नहीं कि आज चटकार का के कइले बारे बन में कुछ ना बोलो ठीक बा तू अब से जो ना ए तू अब से जो ना तू अब से जो ना हाँ, अब से जाए तो का ठीक है तो कइले बानी नो हां ठीक है तो कल मैं चटकार का कइले बनी चलो ओ जैसे स्टार्ट रोल कैमरा एक्शन रेडी का तंची बोलियो देखी हमरा के भेजे तो नहीं के ना ये बता दिए तना तोर बहाना ना बा रोज रोज को हतरी परसों दिन बा के भाई बीमार बा आज कहतली कि माई बीमार बा और तो देखो तो तो मन रहे जी रहे के तो काहे कहली रे तो काहे चिल्ला तनी जी मतलब हमरा बिना ना रह सकी ना 1-2 घंटा चाहे एक दिन और एकदम जीवन भर के लही रहल तारा निक बानी हम ऐसा ही समझ लू तो रह ना जाई हम तो चाहते बानी अरे सुनी मतलब भेज दी हमरा के भेज दे हई का कइले बोल रे कहाँ का कोइले बनी ओ का कोइले बनी जरा पकोई से तो 2-3 अंक के लागल बा का भाई यार अरे मत ओकरा बारे में बोलबे जिन कर बात कुछ छिपाना है जी ओकर बारे में न तो बोलो कौन के आज सिंदूरवा बड़ी चटकार कइले बाली रे हां सिंदूरा वो आंख नहीं खे आनर दी बना ओकर बारे में नहीं के बोले तो बोलबे जिन कर उ देखी तो केहू कहे कि दूगो कइल बा कैसे दुगो करम लौकता कैमरा में देख लो कौन लौकत है चटकार लोग एगो अंधारा वाला ना लौकत हो एगो लुका वाला हो हौल हां लाला का लुका गइल और कुल वीडियो बनल बताओ ना मतलब लोकल हुई आगावा जाए दे दिखावे के बा जाए दे कि ना जाए दी बोलो तू कहियो ना कि जात तैले तो जो बाकी ये मत जब तू अपन मर्जी वाली करते ना अरे, तू ये जो जल्दी जबले तो होने और- पेट ना भर जाई ना तबले तू मत भर आइए हां हां हमार अकेला ही जिंदगी ठीक बतौर रोल कैमरा एक्शन रेडी बोली भेजो तनी के ना नहीं के जाए के क्या नहीं खिंचाई के का कर जेबी हम जाए मैं बीमार भी मैं के हम ना देखब तो कैसे तू देख जाए के बाना तो देख जेबी तो बाकी ये दिन समझ ली ना तो हमको जानते ली कि ना क्या नहीं का करेबी रौरे घरवा तुम्हारे हमारे का है जेबी तू तो जा तनी माई बीमार परसों भी दिन है। बोल कहते हैं कि भाई में मरबा तो भाई बीमार रहो तो भाई में कोई नहीं है माई बीमार भी है तो माई खातिर जाता नहीं तो माय खात जाती तो जो बाकी ये दिन समझ ली आई हम जाता अकेला ही बना के खा लेम समझ ली दू कर बनाने खुद दे जान तू एहसान का हमरा को देता लू खाना बना दिले बनी खा ले माज के ठीक बटे आम जाता नहीं आई तो पर खाना वाला ले जो भाग ना तो साजी के आज हम लौट के और ये दिन जाइए तो ये दिन अब जाइए मत करेंगे जाली बहुत खत्म आदमी है देखी ढेर न बोली हम जाइम तो जाइम पहले बता देता नहीं जो जाइनु ना जो सच्ची हाँ जो परमिशन दे देले बनी हाँ, फिर जो। ओने ले आइबो करम ई सोच ली तो ये भी तो सोच समझ के ही है तो कद जीत पीछिए पो हम कुछ नहीं खाला, किया समझ ली ना। क्यों काची क्यों काची हम जाते नहीं देखो ना कर बाय दिया भाई थूरे ला कम जो नते चिल्ले बाय बेबी बाय बेबी दिमाग खराब कर लो थे दुकोर खाना नहीं के बना के खियाते जानते हैं कि बड़का हमारा पे एहसान को देतली हम तो डहा गेल बानी मर्दे मेहरा रोज रोज में हरे जाती है का जाने का ऊपर हो जाता माई बीमार भी परसों ही कहती है कि भाई बीमार बा करा नहीं का बसरवा लिया न था वही जे चुपचाप रोज बनावा खाए के लही का बना के गोल दिया को सब्जियों नहीं को उतर ले इसको कहीं पर छोड़ दे बाहर मेहरा जो तोरा लेनी के बनी हम के नहीं बना के काम कॉलेज बाद में खाई